मोर साथ में हे मनीष मानिकपुरी जी और ओखर अवइया फिल्म हे मार डारे मया मा। तो सर हा आज फिल्म देखे आए रहिसे ससुराल फिल्म। तो सर ले जानबो ये फिल्म के बारे में कैसे लगिस। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है और नया साल के भी आप मन ला बहुत बहुत बधाई हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बहुत बहुत धन्यवाद। फिल्म बहुत अच्छा है, बहुत मतलब उम्दा कलाकार मन काम करे हे। जी। प्रदीप शर्मा जी, करण भाई तो अपन आप में एक एक्टिंग के महारथी है। जी। और ओवरऑल फिल्म के जो पटकथा है वो बहुत, मतलब एक फैमिली ऑडियंस बर बहुत अट्रैक्ट करे वाला है। जी। तो बहुत मोला मजा आइस। वैसे काम भी। जैसे नाम है वैसे काम भी है फिल्म के। जी। और मदन लाल कहरा जी, सागर जी और प्रभास भाई डायरेक्टर जो है, दरस जी जो एडिटर है, सब मन एक अच्छा टीम के तरह काम करे हे और टीम वर्क दिखथे फिल्म में। जी। फिल्म देखे के समय टीम वर्क नजर आथे पूरा। जी। गाना कैसे देखते हो आप मन? गाना कते? गाना तो मोला काफ़ी पहले से गाना मन ह बहुत पसंद है फिल्म के, खास करके गुइया रे गुइया, ये फिल्म के गाना मतलब जान डाल दे हे फिल्म में। जी। और मैं खुद घर में बहुत कई बार सुनता हूँ दिन में ये गाना ला। जी, जी, जी। सर, आप मन के अवइया फिल्म अभी शूटिंग चलत रहिस हे, वो मार डारे मया मा, तो ये अभी कब तक आही और का का कंप्लीट होही, कब? अभी शूट जस्ट खत्म होइस हे दिसंबर में। जी। और पोस्ट प्रोडक्शन के काम चलत हे अभी फिल्म के, एडिटिंग भी ऑलमोस्ट खत्म होने वाला है। जी। अभी ओकर बाद डबिंग, वीएफएक्स, जो बाकी के प्रोसीजर रहिथे, वो सब से गुजर के हमर प्लान है मई जून के आसपास आए के फिल्म ला लेके। जी। और मई जून के आसपास जो भी एक सूटेबल डेट रही, जो वितरक मन के हिसाब से, वो मैं लेके आबो फिल्म ला। ठीक, बहुत बहुत धन्यवाद सर। Thank you.